की खुशहाली और सर्वांगीण विकास के लिए आपकी अपनी कर्मठ जुझारू और संघर्षशील महिला प्रत्याशी प्रियंका यादव पत्नी शिवशंकर यादव आप सबके बीच में आई हुई है। अध्यक्ष भैया ग्रामवासियों से हाथ जोड़ के अपना बड़ी निवेदन है कि चुनाव चिन्ह कैरम बोर्ड पर मुहर लगा के विजयी बनाए। सबही के साथ होई गांव के विकास होई, टेंशन रही न भैया। ए भैया भूले के ना बा, याद रखिया कैरम बोर्ड। शिवैया के गौवा में अब की चुनौआ प्रियंका के जिताई दिहना। सबही के साथ होई गांव के विकास होई, टेंशन रही न भैया। और कैरम बोर्ड पे मोहर अब की लगावे के बाहो, विजयी के माला पाही रावे के बाहो। प्रियंका देवी के प्रधान बा नावे के बाहो चाचा, विजयी के माला पाही रावे के बाहो। प्रियंका देवी के प्रधान बा नावे के बाहो चाचा। ए चाचा ए चाची आपके अपन निशान कैरम बोर्ड। ए बाबू ए काका ए माई आपके अपन निशान कैरम बोर्ड। याद रखिया ना भूले के बा ना भुलावे के बा, कैरम बोर्ड पे मोहर लगावे के बा। पूरा गौवा में नहीं के हाला बाहो, देखा कहत टोला मोहाला बाहो। ए चाचा याद रखिया कैरम बोर्ड। ए नहीं पे बाटे विश्वास होई शिवैया के विकास। पूरा गौवा में नहीं के हाला बावे, सब कहत टोला मोहाला बावे। अरे सुना ये चाचा माई ना भूलावे के बाहो, जीत के माला पाई रावे के बाहो। प्रियंका देवी के प्रधान बा नावे के बाहो चाचा, विजयी के माला पाई रावे के बाहो। प्रियंका देवी के प्रधान बा नावे के बाहो चाचा। ए भैया ए भाभी ए काकी ए माई ए चाची याद रखिया आप सबका आपन निशान चुनाव चिन्ह कैरम बोर्ड। हाँ चाची कैरम बोर्ड कैरम बोर्ड कैरम बोर्ड। पूरा गौवा के इहे नुराए बाटे हो, इनके सिवा न दूसर उपाय बाटे हो। ए भैया सब चाहता बनी जइहे प्रधान जब हो, होई दुख सबके दूर हो। पूरा गौवा के इहे नुराए बाटे हो, इनके सिवा न दूसर उपाय बाटे हो। काहे रंगबाज बतिया न भुलावे के बाहो, जीत के माला पाही रावे के बाहो। भैया प्रियंका के प्रधान बा